जब सुने के होई भोजपुरी गाना बस बजे के चाही गाना। रुका तनी रोक देता हो। ई कहाँ से भोरे भोरे आ गई हो? का ये यादव जी हमके देख रहा तो कैसे ट्रैक्टर वाले के भागल हो। अरे तब भागी ना तो का करी? अरे तनी हमार खेतवा जोत देले होता, देखा गली बगली सब कर जोता गइल बा, बोवाइयो गइल बा, डिभिया जाई तो कोई जाए ना दे। खेतवा हम जोत दे, लेकिन 3-4 साल से जुतवा के अभी ओकर जोताई ना देत हो। अतवा उ तो हमहू जानता नहीं ना कि तोर पैसा बाकी है, दे देब ना, ऐसन थोड़ो ना है कि तोर हम खा के बैठब। कहिया देबू? तनी सुना। सुनावा। खेतवा जोत दाजा दो जी रह जाई परते, टेकटरवा में तेलवा कराला भरती, टेकटरवा में तेलवा कराला भरती, खेतवा जोत दाजा दो जी रह जाई परते। अभी बतावा गाँव में तोहरा तई बढ़िया ट्रैक्टर तनी चलेला, अब तू महटिया देबा तो बतावा कैसे खेती बाड़ी होई। अच्छा सुना, का खेत तो हर जोता जाई। हाँ पहले जवन हो 3-4 साल के बकाया है ना, हाँ वो पहले पैसा द। आधा तू ओकर चिंता का कैले हुआ हो, देबा ना। अरे तो कहिया देबू? गेहुआ होखे दा बेचब तबे ना देबा, तनी तू मजबूरी समझा। मजबूरी तो हम 3-4 साल से समझत हई, लेकिन अब वही ले तोहर कोनो सुख गाहट ना है। पैसा दो, तेल डाली और तब चल के जोतो। कैसन हुआ हो? सुना। बोला। पिछला साल के उधारी नहीं दिलू भौजी, अच्छा चलो चलो तोहर खेत जोत देते। चलो चलो। लेकिन हो जन बकायावा पैसा दो तब न खेतवा जोताई। अरे का तू पैसा लगैले बड़ा हो। सुनो। बोला। तबो जोते खातिर असमो कहेलू भौजी, तबो जोते खातिर असमो कहेलू भौजी, पिछला साल के उधारी नहीं दिलू भौजी। बहरमा से, लेकिन का करबा, इतना काम पड़ जाला कि उठ जाला पैसा में, कहिला आज दे दे कल दे दे, बाकी का परेशानी बा। अब देखा तोहरे पड़ोसी हमार मनोज वो भौजाई बाड़ी। अरे उनकर त नाम है मतलब, जब जब जुतवावेली तब तब नगद देली। एगो तू बाड़ू, तो के ही ना पता है कि उनकर भैया मिलिट्री में रहे ना, पैसा दे देवे ना टाइम से, नहीं हरवो से लिया लेवे नहीं ना। एगो तू बाड़ू कि जोतवावेलू और उधारे जोतवावेलू, पैसा दिल करो टाइम पर भाभी। सुना। सुनावा। जोड़ के बकाया नगद दे दे पाई पाए, तू हर साल हे कहेलू नहीं असो दे दे, देवेलू ना, दे दे बहुत विश्वास पहले पैसा दो तब तहर खेत जोताई।
बुझलू? हाँ रोटावेटर। अरे नहीं है तो फेंकू चाचा से लेके दे दो, लेकिन द का ऊ का दिया ऊ खुद भी अनवा हमारे को लेला ना 500 मांगा। अच्छा ऊ उनके पैसा है। सुना, बोलो। बिना ले ले करब नहीं खेतवा जोताई, जोड़ के बकाया नगद दे दे पाई पाई। बिना ले ले करब नहीं खेतवा जोताई, दिनों रात एही फिक्रे में हम मरती, दिनों रात एही फिक्रे में हम मरती। खेतवा जोत दा जादो जे रह जाए परती। देखा का हो? हर साल वादा करलू, लेकिन तू फिर भुला जालू। अच्छा ये बतावा कि माना तो से हम कब से कहती कि तनी जोत दा तो माना तू इतना भाव मत खा के दोबारा तोहरे दुआरे न आई। अरे जोत दा का जोत दे? तोहार तो देबे करब ऐसा पहले थोड़ी ना बकाया बचला। दो तब खेत जोताई। चला पहले उटर लेके चला था, बहुत हो गई तो। बिना पैसा के खेत नहीं जोताई। नहीं कब से इनसे कहती कि नहीं प्रेम से जोता हो तुम्हार सुना, खराब कर का हो। भूल जइबू वादा अपन खेत जोतावा के, दीपक अलो बेला जोनी बोला खहुआ के। ई बुझा था खरुआ के बोलो तनी। नहीं तोहार बहुत हो गई, कब से कहती कि चला हो। चलो हो पहले पैसा दो तब खेत जोताई, नहीं तो जा ना जोताई। कैसे ना तू जइबा? हम 4 आदमी के बोलाई। बोलावा देख लेते। नहीं कब से प्रेम से कहती चला हो। हमहू तो से प्रेमे से कहत हई पैसा दो तब खेत जोताई। तोहार पैसा खा जाती का हो? अरे खाते ना हो, 4 साल से रखले हो। सुना, बोलो। भूल जइबू वादा अपन खेत जोतावा के, दीपक अलो बेला जोनी बोला खहुआ के। अरे तहार सवांग जे हवन उ हवन आर्मी के जवान। आ तू कहतू हमारा पास पैसा ना है, उठ जात ह। खर्चा रहा का? घरवा बिना खैला ही सब रही का? अरे तो खेतवा ना जोताई तो खैबू का सुथा नहीं। पैसा दो पहले। कौन कमी बा पैसा के ह भतार फौजी, कौन कमी बा पैसा के ह भतार फौजी। पिछला साल के उधारी नहीं देलू भौजी। खेतवा जोत दाजा दो जे रह जाई परते। पिछला साल के उधारी पहले दे दो भौजी। खेतवा जोत दाजा दो जे रह जाई परते। पिछला साल के उधारी नहीं देलू भौजी। चलता हो का लगला सवेरे सवेरे। पैसा फेंको तमाशा देखो।